लोग कहला सरकारी नौकरी या गाँव फातर बा चिट्ठी बताई यहाँ भूखले प्यासले में हालत खराब बा। लोग कहला फलनावा ढेर पैसा कमाता। कौनिया माइक से गे ऐठा बना दे तो ऐठा नहीं बनली ना अच्छा जति मिले तो वति खाएबे। चुप फेंक दे मियो कमाए के न धमाए के दिन भर बैठ के खई हां। आ तक ले कोनो अपने बात एक नीमक रोटी खिया लई हां तू खिया ले साथ कर देलू हमरा के तो खाएबे न त का करबे। जा तो माई ने कसाई बारू तू अस्ता दे ले बाई तू तो नट यहाँ गाँव फातर बा चिट्ठी बताई लोग कहला खूब पैसा कमाई फलनावा। घर में केहू बानी जी नर चाहे मादा के बाजी कुत्ता सिया न चिल्लात बा। अरे पैसा में तो बैठा अभी खाना खाता नहीं हम खाला के बाद मुंह थाम ए चिट्ठी आइल बा आम की जाई हम रउए दूर नहीं के बहुत दूर जाएला बा। मैं ये देख डकिया आयल हूँ जगह देख देखाई हम खाना खाते नहीं हो जो देख ले। बाप रे बाप हमरा डाकिया किया से डर लागल हमने जब गे माई डाकिया किया ने हई जो चिट्ठी वाला आयल हई जगह चिट्ठी ले ही ना गे नाती के बेटा हमने जानना कौन बारे नाती के बेटा कौन बारे चिल्लाई कौन बा गिद्दर लेखा चिल्लाई का हो रे का हो कुत्ता लेखा बा चिल्लाई का भलो ले इधर चिट्ठी आइल बा। सुनी ने ठलान में आज बात दे दी जो अन्ना जुनन नहीं खे सरकार पैसा देवला त गड़िया में ठूस दे जबक ने ठीक बा जाता नहीं कैसन घर भेटा जाले साला तनिको बहनियो न होखला। इधर देखते तनी कागज आल हो हां कागज आल हो माई ते चमकी लाओ के माई केनो चमकी माई के पानी में डूबो तो नेट भी हो पढ़े घड़ी तो गल ले मछली मारे तो कहाँ से बुझे कि चमकी है कि काथी है। चल चमकी ले लाके डूबाऊ जो तो तनी संकुआ है पढ़ल लिखल बा गांव में तनी बोल ले आओ ओकरा से पढ़वा ली दाम ओकरा से पढ़वाई बोल जात बात जात नहीं जो जाबे कि 4 लाख फिरो मारी जाबे कि ने दुगे बेटा दिन भर खाली बैठ के खई हां जा ने तो मुआइए दे हम का हो सनक भाई देखा ना मौसम तो खराब कइले मौसम तो बराबर है निमन कइले हो। हां मुर्गा खाला मन करत हो बे हां बा चलो चलो बाबा मिठाई मौसम खराब कइले का रे पूरा गिलगिला के जात रे का रे पूरा हिलिला के चलत रे के घरे आइल ह का कोनो घर मिठाई लेके आइल हो का ले रे। हां हाई वाटर प्रूफ कागज मिल जाऊ बा हाउ कलाती ना के सुकेशवा भी जो हां आ पढ़वावे ला बच्चे को भी जाई तनी मरवावे ला जो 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 पागल हो गई जो कागज ला तोड़ित पड़े जो याद करके लिया बारे। हां आज करे हाँ हां सुना सुना सर जी मारा है भागता है। हां अल्लाह ने सुना बैठ के सुना बैठ के सुना सर जी मारा है तो भाग जाता है। हां ये खाली याद कर ले बारे। हां बनारीपुर घर बा बनारीपुर। हां ये बनारीपुर कहाँ हो खाली अकीलपुर अकीलपुर। हां एक जगह बताओ ना कि तोर घर कहाँ है। मलहा मुलाहा के आगे कौन गाँव है। ए पैसे टोला मुलाहा के आगे भूसी टोला है। हां सर जी दोसर बोल ए बनारीपुर सर जी बनारीपुर। हां आ याद काची कर ले हा ए सुना का याद कर ले बारे। मलहा छपरा छप्पर छपरा हां ई के ने है ए शीतलपुर आई जलालपुर के आगे कौन गाँव है। ए है नु ए मछिहान मटिहान है। आई जलालपुर के आगे जलालपुर आगे हाँ ए जगदीशपुर। हां सर जी हाँ भाई देखा ने लिट्टी आइल बा ना चिट्ठी आइल बा। अच्छा चिट्ठी आयल हो तो लेकिन एगो बात बताइयो गांव भर में तो एगो हम पढ़ल लिखल लड़का बानी आए आ तोहर माई जब तब देखिले कि हमरो के गड़िया होइत ने रह। सर जी हाँ छोड़ दा ने पढ़ ला तो पढ़ ले बाबू पढ़ बात ला। ठीक हो लेकिन हमारे बारे में जानल लेनु घर में भौजी हो नु। हां भौजी बा हाँ बनारीपुर माई मारता है भागता है। हैं बनारीपुर माई मारता है भागता है। का बोलत रे बनारीपुर बनारीपुर भागता है। हाँ चला तोरा कम जाई थाना के कहे अभी कि माई मारता है भागता पटना के चिड़िया घर से चिंपैंजी तोहर भाग गल एकरा को पकड़ के ले जा। सर जी कहां फंस गए। हां चिट्ठी पार दा आ चल
पढ़ देता नहीं चल चला चलो छुट्टी हो गया जाओ चली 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 चलो चली चलो चलो चली माई हाँ खुलवाओ खुलवाओ तोरा एगो आदमी बोलावला कहनी तो तू इतना लेट कर देले अकारे शंकुआ तोर बियाह शादी ने बोलो तब तोरा घरे से आवे में इतना टाइम लाग गलो अरे पढ़ल लिखल लड़का बानी तनी पाउडर उडर मारे में टाइम लाग गलक ह ऑर्डर मारे चलो जल्दी आओ चलो चला कहाँ बा हो चिट्ठी है ये चिट्ठी हो हाँ तनी शंकुआ पढ़ के सुनाओ तनी अच्छा हम पढ़त तनी एमे लिखल बा कि माई के प्रणाम इहो लिखल बा कि मेहरारू के खेते बधारे ने घुमावेला कैसे कि धान के खेत में धान बढ़ गल बा और में छुट्टा सा घूमता कैसा ई का लिखले बा हमरा बारे में ई सलवार लिखले बा कि शंकुआ के घरे मत आवे दिए गांव भर के भौजाई से मुंह मारले हैं इहो लिखले बा कि हम पैसा भेज देले बानी माई के जलेबी ला आ मेहरारू के रसगुल्ला ला बस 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 तोरा ला मार हा कुछो ना खो भेजले बहन चोदे जो हइसने शंकुआ, बाऊ जो अब तू जौने रास्ते आला उहे रास्ते जो अब काहे जो जाए माई ये बता तो फिर से पढ़ा तो बहन चोद हमला भेजला कि नहीं कुछो ने उसर गारू बा बहन चोद ला ने जा बुआ जा शंकु जा जा तनी भौजी से एक गिलास पानी ना पीवा दे पानी जाबा की जा बस जा माई तो सही बेटे चल मैले बारे पढ़ल लिखल के कोनो इज्जते नहीं खे तेरी के एकरा बाद चिट्ठी नहीं आई क्या रोक नतिया के बेटा के खिया पिया के सियान कनी बताव माई लगी जिलेबी पेठा लख औरत ला मिठाई पेठा लख आ जा तू आवा तोरा के घेटी ने ममोर के मुहा दे नीनू के बेटी के मार के ठीक कर दे हम आज आवा तू रोक जा गैलन कमाए हम कहनी कि बुढ़िया ला कुछो मत भेजिए बुढ़िया ला भेजले हन जलेबी जाई थी बुढ़ियो के आज बड़ा मार मारा बन मार के सुखा देम आइए जो आ तोरा के ये माई ये क्या कल बड़े ये पता नहीं के छोड़ गए ए छोड़ पता नहीं माई छोड़ ए माई के छोड़ गए ए पता नहीं हट ये पता नहीं हट ए माई छोड़ हट ये नतिन के बेटी की ए पता नहीं छोड़ ए माई छोड़ ए माई कला झगड़ा कहता रे तूहे तो नाती के बेटा ठीक नहीं खिस तोरे चलते तो झगड़ा भला खप नाती के बेटा तुहे ठीक ने बड़ा तोरे चलते सब झगड़ा घर में होई अभी और होई मुहां दे मायो बाबू ओ बाबू ओ बाबू ओ बाबू हट चल साले हमरा ला कुछ नहीं लिया अल्लाह बता दें कि नहीं बता दें तब फेफड़ा किन सब काली तो हो जान ला हैं बाहर जे तब फिर लिए हमरा ले चल चला